हिकिड़ो यसरब जी मिट्टी खे चुमदड़ मल तख्त तख्ता उखेड़े वियो ताहूत जा क़ौम बे इज़्नी चयाईं ज़मानो रुलियो जलवा हाणे किथे साॻिया जबरूत जा पोइ कार रिढिन जो कटक छा वरियो पंहिंजे वाड़नि वथाणनि ते धाड़ा लॻा सिंध जे सूर्यहनि सां चेरियूं भरियूं पंहिंजी पुठीअ ते फटका ऐं कोड़ा लॻा लाड़ तुंहिंजे लुटल सीद लुट पी रही हू जलियो ठटो हू कलाची तमाची जे तड़ता मुहाना तड़िया पोइ त आमी ऐं फापी जी वैयतूं थी लाड़ तुंहिंजी लुटल सींद लुट पी रही हू जलियो ठटो हू कलाची वई अॼु तमाची जे तड़ता मुहाना तड़िया अॼु आमी ऐं फापी जी मैयतूं थी पोइ लकीअ जे चश्मनि में लाओ भरियो हिकिड़े चीते जी चिंगार चो फेर थी शींहं पोढ़े जिसन में अखियूं छा खुलियो पोइ त ॻोठनि ऐं शहरनि में नई फेर थी मक़तलनि जी भितियुनि ते पढ़ी थो त पढ़ ॿिए शहीदनि जे रत जी कहाणी न हिकु बिलावल घाणे में कटिजी वियो हिकु बिलावल हो घाणे में कटिजी वियो हिकिड़ो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी न ऐं ज़माना असांजो कबीलो कुठो खून नाहक जी कंहिंसां शिकायत तुंहिंजी ओछी रवस्ची न परवाह अथऊं खून आशिक में लेकिन हरारत न तुंहिंजी ओछी रवस्ची न परवाह अथऊं खून आशिक में लेकिन हरारत न पाण चाहियूं था पंहिंजे भले भाग पंहिंजी हाजत पंहिंजी हुकुमरानी हुजे कंहिं बि फिरोन जी छाला पूॼा करियूं हिकु ख़ुदा जी मिलण जी निशानी हुजे लाड़ जे लाल जी ॻाल्हि कहिड़ी कजे सिंध तुंहिंजो नसीबो सणाओ न थियो लाड़ जे लाल जी ॻाल्हि कहिड़ी कजे सिंध तुंहिंजो नसीबो सणाओ न थियो दीन जे नाम ते तोखे धूतन फुरियो ॾेई क़ुरान ज़ामिन के लोठो कयो देस तुंहिंजी खतूरी जी उपकार में ख़ुशि खथेरा वसन जोगी रमता भला सिर भितिन सां हयूं था सदाऊं कयूं हाणे जागो मिठा सिंध लुटिजे पई